गरियाबंद जिला के राजिम इलाका के नजदीक में दूधकाइया गांव में पाछू दिन म अज्ञात आरोपी मन डहार ले शिवलिंग और मंदिर में तोड़फोड़ की घटना ला अंजाम दे गे रहिस हे। एकर से आसपास के इलाका में आक्रोश देखे बर मिलत रहिस हे। ग्रामीण मन के आक्रोश ला देखत आज विश्व हिंदू परिषद और बजरंग दल के कार्यकर्ता मन राजिम थाना में रिपोर्ट दर्ज कराइन, लेकिन रिपोर्ट दर्ज होए के बाद भी अभी तक के मामला में आरोपी मन की गिरफ्तारी नहीं होए के सेती आक्रोशित कार्यकर्ता मन ग्रामीण मन के साथ मिल करके आरोपी मन के पुतला दहन करिन। ए मौका में विश्व हिंदू परिषद और बजरंग दल के कार्यकर्ता मन के कहना रहिस हे कि हिंदू धर्म के आस्था ऊपर जौन भी व्यक्ति चोट करे के प्रयास करही, ओकर निश्चित रूप से विरोध करे जाही। ये मामला में प्रशासन और पुलिस ला भी आरोपी मन के खिलाफ सख्त कार्रवाई करना चाहिए। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।